अगर कंहिंजे बि दर्दन जी दवा न करी त दगा बि न कर। किथे मजबूर माण्हू असां वफ़ा न करी त जफ़ा बि न कर। कॾहिं कंहिं मोड़ ते थोरी सखा न करी त सदा बि न कर। कंहिंजो खाई निमक नेकी भला न करी त गिला बि न कर। खुदा जे फर्ज़ खे बेशक वजा आणण बुज़ुर्गी आ। सुठो आ जे कॾहिं सजदो क़ज़ा न करी त रिया बि न कर। बिना मक़सद जे बाज़ार में वञण वांदन जो कम आहे। रुपए बिन जी ख़रीदारी सफ़ा न करी त पुछा बि न कर। छॾाए सेर थो तोड़े जो कंहिंजी तोर तोलो आ। दुनिया में आजिज़ीअ जो कम अदा न करी त अना बि न कर। दुनिया थई बेबका अज़मी, दुनिया थई बेबका अज़मी। उहो कर जो अॻे कम ॾेई हक़ीक़ी माग जा हासिल नफ़ा न करी त ख़फ़ा बि न कर।